एगो जान जा कि लइका तबाह कइले रहता लइका के कहनी कि देख तार मार दे 40-50 हजार के जामुन ले ले बनी और 140 रुपये किलो बेचाई तनी माह के फरल बउे ढेला दिन भई एगो न एगो आई के बिक देत रहला उ गोइल बा कहाँ में अब हम एजे रखाई होल क्या रे बुखार छोड़ा दे बड़ी महंगा की नहीं बफेर तो हम जना के है तो नहीं खे की नहीं हाँ जमुनिया रे तोर गो लगावलो ना जाला जमुनिया हल हाँ हेलो तलगु यहाँ तक की दादा के हाँ तीन का खाले बने ये जामुन बर्बाद असो हो गई और सही आंधी मार दिलस पानी मार दिलस अरे बाप रे बाप है तनी मनी बड़े बड़े जामुन भइल बा ये कुल बर्बाद हो गई 4 गो गाछी बा कब हो पदौरतनी कब हो पदौरतनी कब हो पदौरतनी आ लइका सही तबाह कइले बसन माई के जामुन खाइबे नहीं हर चाहो पाई देला हुर दे लइका गोल बा अभी तक से आई न जाता नहीं अब हो जमुनिया पता नहीं देखता नहीं बाप रे बाप होई जामुन फरल भी आई यार बा रुक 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 सुरल जा दुगो ए भरत भैया कब ले आके जमुनिया तुरंत कबे से आई भाई भाई ए मार देले के तो तू जामुन तुरंत तरह कहबे ले हमरा के तू कहला है ना कि अरे भाई का कहबो मेहरारू कहले बिया कि जामुन ले जाई तो अरे मर्द तो इहो तो बतिया हमरो बे तोरो रो जान तरह का है अरे वो करो मर्द बाका ओकर तबा कहतिया 100 में 100 ना के हमरा जामुन चाहिए अच्छा वही तो बाजारे से पैसा हाथे से भाई बिनु दादा के हो तू नहीं जा रे तारा दादा कहता तू पूरे ना देबा मेहरारू के लार पियता ओकरा मेहरारू के लइक ही कइले तारा दादा कहता तू पूरे ना देबा हमरा दादा किनले बानी किनले बा त का हो जाई का कहतो तारा तोहरे ह चुप रह पहले बात सुन तोरा मेहरारू के लइका होखे के बा हां आइल बे जामुन लेवे तो ना लिही जा तोरा पैसा नहीं खेचा के बाजार से किन ले पैसा तो तोहरे एगो जामुन बा ई बुझा तनु कतना 4 गो लइका गोइल बा देखो झारे खतिर अच्छा या तनु हम रखाव तनी अब बुढ़ पुराने गोने जा तो आई बलिया से तो आवन ना हेबे रोपिए लइका के भाई कर मेहरारू के लाल छुए वाला बा वाह है खाला ना अरे पैसा लेकिन ले बड़ा त खाए ना देबा किन हमें छोरा में बरे ए अभी तो 5 गो बिल नहीं बन जा 5 गो हो हम तुरे ना दे बाबू तुरे ना देबा यहाँ तनु हम कहा तनु धर तनु बुढ़ा क्या कौन है रे रखबा तू ना घर का लगा दोस्तों के मैं तो भरम सुन तू है का है सिर्फ बाबू ओ तुम तुर दो सब ना आ दादा कु झाड़त रहसन बैठ जा है ना मरले वाले खनी के धाव के जात चला ये सारे तो चाम छोड़ा लग बीमारी के खराब कर दिया अब तो ये सो कहत सनु आखी तोहरे पे तू रह हम कहने हमारे पे तू रहबे पूरे तो कल से फांसी चाह दिए फांसी तोरा के कहने कि जल्दी आ तो तू उजे लगल झारे जान ले ली हसने जा हमरा के चल ना हम मानी नो ना चल चल हम चलत तनी Oh